अस्सलाम वालेकुम दोस्तों, कैसे हैं आप लोग? उम्मीद है खैरियत से होंगे। अल्लाह तबारक व तआला आपको खैरियत से रखे। मेरे प्यारे दोस्तों, आपको मालूम होगा कि हर जानदार को मौत का मज़ा चखना है। ये हर इंसान को, हर मुसलमान को ये तो मालूम है कि मौत का मज़ा चखना है और मरने के बाद कब्र में जाना है। ये तो सबको मालूम है, लेकिन कब्र में क्या आलम होगा, कब्र में क्या नक्शा होगा, कब्र में क्या मंजर होगा, कब्र में क्या पेश आएगा, क्या हालात पेश आएंगे, ये नहीं मालूम। अगर मालूम भी है तो मैं उस पर चंद रोशनी डालना चाहता हूँ कि कब्र में किस तरह से हालात पेश आएंगे, किस तरह से सवाल पूछे जाएंगे, कौन से फरिश्ते आएंगे, किस शक्ल में आएंगे, किन से क्या सवालात पूछे जाएंगे, पहले सवालात क्या होगा, ये सब मैं आप पे रोशनी डालना चाहता हूँ। हज़रात गिरामी, आप हज़रात को ये तो मालूम होगा कि हदीस शरीफ में आता है कि कब्र हर रोज़ 3 दफ़ा ये ऐलान करती है कि ए आदम के बेटों और बेटियों। वो इस तरह ऐलान नहीं करती कि ए दुनिया परस्तों, ए दुनिया के पीछे भागने वालों, ए दुनिया से मोहब्बत करने वालों, ए दुनिया की फ़ानी ज़िंदगी के पीछे दौड़ने वालों, भटकने वालों। इस तरह से वो ऐलान नहीं करती। और ये भी ऐलान नहीं करती है कि ए मुसलमानों, ए गैर मुसलमानों, ए यहूदियों, ए ईसाइयों। इस तरह से वो ऐलान नहीं करती है, बल्कि इस तरह से वो ऐलान करती है कि ए आदम के बेटों और बेटियों। यानी जब से दुनिया कायम हुआ तब से लेके क़यामत तक के वो इस तरह से ऐलान करती रहेगी। और वो ऐलान क्या करती है? वो ऐलान ये करती है, वो चीख चीख के ये पुकारती है, ये कहती है दुनिया वालों के लिए, वो इस तरह से कहती है कि मैं खौफनाक घर हूँ। वो क्या कहती है? मैं खौफनाक घर हूँ, मेरे अंदर अंधेरा है, सांप और बिच्छू है, एकदम अकेली जगह हूँ। तुम मेरे अंदर अच्छे आमाल लेके आओ। क्या कहती है? तुम मेरे अंदर अच्छे आमाल लेकर आओ। कलमा तय्यब ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह कसरत से पढ़ा करो और कुरान करीम की तिलावत ज़्यादा करो। ये ऐलान करती है, वो चीख चीख के कहती है, हर जमीन पुकार के कहती है कि ए मुसलमान, ए आदम के बेटों और बेटियों, तुम कलमा तय्यब ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह कसरत से पढ़ा करो, दरूद शरीफ कसरत से पढ़ा करो और तो और कुरान करीम की तिलावत कसरत से किया करो, क्योंकि यही तुम्हारी निजात का जरिया है, यही तुम्हें काम आएगा। अच्छे आमाल करके आओ, मेरे अंदर अच्छे आमाल करके आओ। ये ऐलान करके करती है। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाया कि जब मुर्दा को कब्र में रखा जाता है, चाहे वो आग में जल के हो, चाहे पानी में डूब के मरे या जानवर उसे खा जाए, तो 2 फरिश्ते, उनका शक्ल क्या होगा? सियाह रंग के होंगे, सियाह रंग के और नीली आंखों वाले। हदीस शरीफ में इसका अल्फाज इस तरह से बताया गया है कि नीली आंखों वाले और सियाह रंग के 2 फरिश्ते, पहला का नाम मुनकर और दूसरा का नाम नकीर। यानी 2 फरिश्ते यानी मुनकर और नकीर बादल की तरह गरजते और जमीन को चीरते हुए आएंगे उस मुर्दा के सर के पर, और अल्लाह तबारक व तआला के हुक्म से उसको जिंदा करेंगे और पूछेंगे ये 3 सवालात। पहला सवाल, तुम्हारा रब कौन है? तुम्हारा रब कौन है? फिर पूछेंगे तुम्हारा दीन कौन सा है और तुम्हारा नबी कौन है। अगर वो बंदा अल्लाह तबारक व तआला का फरमा बरदार होगा, अल्लाह तबारक व तआला पर ईमान लाया होगा, उसके दिल ईमान से भरे होंगे, साफ होंगे, तो वो इस तरह से जवाब देगा कि मेरा रब अल्लाह तबारक व तआला है, मेरा दीन इस्लाम है और मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाह के रसूल हैं। उन्होंने अल्लाह की किताब बताई, उन्हें मालूम करके उन पर मैंने अमल किया। तो अल्लाह तबारक व तआला उस 2 फरिश्तों को ये कहेंगे कि ये बंदा, मेरे बंदे ने सही जवाब दिया है, ठीक जवाब दिया है, इसके लिए जन्नत का लिबास पहना दो, इसके लिए जन्नत का फर्श बिछा दो, इसके लिए जन्नत की दरवाजे खोल दो, ताकि जन्नत से खुशबूदार और ठंडी हवा उसको आती रहे। और उसके कब्र को 70 हाथ कुसादा की जाएगी। और तो और
اس کو فرشتے کہیں گے کہ آرام سے دلہا یا دلہن کی طرح سو جا. کیا کہیں گے؟ کہ آرام سے سو جا، اور اس کے قبر کو نور کی روشنی سے بھر دیں گے. یہ فرما بردار بندے کے لیے ہے. اور یہی مرد ہی ہو یا عورت نافرمان ہوں گے تو وہ فرشتوں کے سوال کے جواب میں یہ کہیں گے کہ ہائے ہائے میں کچھ نہیں جانتا، میں کچھ نہیں جانتا. ہائے افسوس. وہ گر گرائیں گے، وہ روئیں گے، لیکن اس کا کچھ فائدہ نہیں ہوگا. اور تو اور پھر اللہ تبارک و تعالیٰ کہیں گے کہ یہ نافرمان بندے ہیں، اس کے لیے جہنم کے آگ کا فرش بچھا دو اور جہنم کے کپڑے پہنا دو، یعنی آگ کا لباس پہنا دو اس کو، اور جہنم کے دروازے کھول دو تاکہ اس کو بدبودار اور گندی ہوائیں اس کو ستاتی رہیں، اور اس کے قبر کو تنگ کر دو. بس قبر اس طرح تنگ کی جاتی ہے کہ اس نافرمان بندے کی پسلیاں ادھر سے ادھر ہو جاتی ہے. اللہ اکبر. پھر ایک فرشتہ یعنی ایک نابینا یعنی ایک اندھا فرشتہ اس پہ مقرر کی جاتی ہے گرز مارنے کے لیے. گرز کسے کہتے ہیں؟ گرز ہتھوڑا کو کہتے ہیں. تو وہ فرشتے ہتھوڑا لے کے اس پہ مقرر رہیں گے اور اس طرح سے وہ ہتھوڑا ماریں گے. جب وہ ایک ہتھوڑا ماریں گے اس پہ تو اس کی ساری ہڈیاں چور چور ہو جائے گی، اور ہڈیاں اور پسلیاں ادھر سے ادھر ہو جائے گی. پھر وہ ہڈیاں جڑ جائے گی، پھر ہتھوڑا ماریں گے، پھر چور چور ہو جائے گی، پھر جڑ جائے گی، پھر ہتھوڑا ماریں گے، پھر چور چور ہو جائے گی. اس طرح قیامت قائم ہونے تک ویسے چلتا رہے گا. اور تو اور یہ بات بھی حدیث شریف میں آئی ہے کہ اس آواز کو، اس خوفناک چیخ کو ساری مخلوق، دنیا کی جتنی مخلوق ہیں وہ ساری سنتی ہے، مگر دو مخلوق کبھی نہیں سنتے. یعنی دو مخلوق سے یہ غائب ہے، ایک انسان اور دوسرا جنات. کہا جاتا ہے، حدیث شریف میں آتا ہے کہ اگر اس خوفناک چیخ کو، اس آواز کو، اس گرج کی آواز کو، اس نافرمان بندے کی چیخ کو اگر سنا دیا جائے دنیا میں، انسان اگر سن لے تو اسی وقت فوراً مر جائے. اتنی خطرناک، اتنی خوفناک چیخ ہوتی ہے. اللہ تبارک و تعالی ہم سب کو اس سے حفاظت فرمائے، اور تو اور ہم سب کو قرآن کریم کی تلاوت کرنے کی توفیق عطا فرمائے. اور اسی میں کہا گیا ہے کہ ایک دن مرنا ہے، آخر موت ہے. ایک دن مرنا ہے، آخر موت ہے. کر لے جو کرنا، آخر موت ہے. ایک دن سبھی کو قبر میں جانا ہے. اس لیے ہم سب کو کہا جاتا ہے، حدیث شریف میں آتی ہے اور آپ لوگوں نے تقریر میں بھی سنا ہوگا کہ مرنے کی تیاری پہلے کرو. کامیاب وہ انسان ہے جو موت سے پہلے موت کی تیاری کر لے. اس لیے میں کہتا ہوں